विष्णुविदकने तेना निदये पदं समोदमस्वरांसवे विष्णुआराधयामि ओं गद्रुद्राय प्रजेरसे विष्णुष्टमाय दशे महदे सर्वाद्ये सर्वस्मै रुद्राय नमो अस्तु रुद्रमावाहयामि पंचोपदेवता साङ्गं सायं स्वाहं सशक्तिवती पुत्रपरिवारसमेतम् आवाहयामि आसनं समर्पयामि गणाम्बिकायै नमः आवाहयामि आसनं समर्पयामि रत्नदस्मासनं समर्पयामि पादोर्पाद्यं समर्पयामि अस्कार्योर्पाद्यं समर्पयामि मुखकमले आचमनं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं रुद्रादिं समर्पयामि औपचारिकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं रुद्रादिं समर्पयामि वस्त्रार्थं नक्षतान् विवस्त्रान् पूजमानविन्द्रावस्तवेन संज्ञाद्यं वस्त्रार्थं समर्पयामि यज्ञापवीतार्थमक्षरान् समर्पयामि गतस्योपरि शीतलचन्दनान् समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः शीतलचन्दनान् धारयामि हरिद्राजोन्नः कुङ्कुमलेपनान् समर्पयामि पुष्पाक्षतैः पूजयामि ॐ गं गणपत्याधनाय नमः धारयामि कुङ्कुमार्घ्यान् समर्पयामि चन्दनागरकस्तूरीरोचनं कुङ्कुमं तदा सुगन्धाद्यै सर्वाङ्गेषु लेपयेत् गणाम्बिकायै नमः कुङ्कुमार्घ्यान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि पारिजातशतपत्रवार्णमण्डिकावकुलाचम्पकादिभिः अम्बुष्मैश्च सादरं पूजयामि ॐ